रानी के। ए हेगे हेगे हे बुढ़िया हेगे निकल हेगे की भला गए भए गेलै यौ। जल्दी कर हेगे करी हेगे बुढ़िया निक सके। एगे अब रानी नहीं बचतोगे। शांत रहो, शांत रहो, शांत शांत रहो। रहो रानी जी। जगरी रानी माँ शांत रहो, भए गेलै। जल्दी कर गे। एतने टा ले अहाँ घर बढ़बै रहियै। सुशील हेलो। आरियो। पाताले। हाँ गे हाँ गे। पाताले। हेगे हे की भेल गे हेगे बोल लगे हे बोल लगे आय रे बाप मर हे। एक एक हे ई जानवर मरते लागे छै किया एना कर छी गे? पातालाती रे। आ की भेलो? हाले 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 हे लाठी ले आय रे बा हे ई बुढ़िया के भेल मा हे छै हो बा हेगे हे ए एक हे कहीं ना कथी छियै के। अस्थिर रह ने की छियै गे? नुनू छियै नुनू। आय नुनू छियो रे। अच्छा अच्छा। लड़का लड़का छै कि लड़की के? लकड़ा। की छियै? लड़का। हे गे एकर तऽ गपो लागै छै कहै छै लकड़ा हेगे हे। लड़का छियै रे। लड़का छियै? अरे पाता। आ ही रे बा हेगे रुक हेगे इला मर नहि लेबै बुढ़िया बकलेल छै ई। हेगे स्थिर रह ने गे। पाताले। हेगे रानी जी से इला मर ले ने गे। पाता रे। डगरी। एक एक सुनी नी। हाँ रानी माँ। गे जो जो यार जय दिन छठिहार पूजबै वही दिन तू यही है डगरी। ठीके छै रानी माँ। पाताले। हाँ गे बोल। रे पाता। चल जा आबै छौ चल जल्दी चल। चला चलन रे आज दिन चलन रे मुंशी बेटा अपनो बाबा मन लेना। चल जो। ए माँ माँ ये ए हो चलिए। जाओ। ओ विधाता चलिए। और ये पुरस्कार को चलेंगे आप हैं दीपक कुमार, आप हैं मोनू कुमार जी की तरफ से। अब भगवान के दरबार में जगत जन जगत तारने के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। ए! जय बाबू का दुनिया में मान छै ओकरा कोनो जन्म के कमाई नहीं छै। हे यौ, जय बाबू के यौ मान छै। हे यौ, जय बाबू के मान छै ओकरा कोनो जन्म बात याद रखबे। अब ते मौसम बदल रहा है, ठंडी से गर्मी भै रहा है। ध्यान देबे कि जब माँ जिंदा रहे छे तो माँ के देखे वाला कोई न होइए, आ माँ मर जाए छे तो बेटा बेटी सर संबंधी रसगुल्ला पर रसगुल्ला बड़ा बड़ा चीज लेके आबैये। आ मरल पर कहे छे कि माँ नहीं खेबे रसगुल्ला तो रसोटा चूस ले। जिंदा में कुछ ने, मरल में रसगुल्ला। आ ध्यान देबे। हे यो, माँ के दूध से यो बड़का मिठाई नहीं छै। माँ के दूध से बड़का मिठाई नहीं छै। हे यो, माँ के दूध से यो बड़का मिठाई नहीं छै। माँ के आंचल से बड़का राजा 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 नहीं छै। ओकरा कोनो जन्म के कमाई नहीं छै। ओकरा कोनो जन्म के मंत्री। हाँ रानी जी। राजा साहब को खबर करो जल्दी से मंत्री। ठीक छै रानी जी, तुरंत खबर कह दै छै। किया अचमित नगरी में हाँ। बुढ़ारी बेस में हाँ। रानी के गौरव से संतान भेलै। ठीक छै रानी माँ, तुरंत राजा जी के खबर कह दै छै। जल्दी कर मंत्री। ठीक छै, जल्दी कह दै छै। मंत्री जी हो चाली दिल कई राजा ना जदी का होना। मंत्री जी हो चाली दिल कई राजा ना जदी का होना। मंत्री जी। राजा जी हो या जुदी न सुनियो बात नहीं होना। राजा जी आजू दीन सुनियो बचाना। हे राजा जी आजू दीन सुनियो बचानिया होना। राजा जी आजू सुनियो हमारो बचानिया होना। राजा जी हो सुनियो अबाजा हम सुनिए लियो ये ना। राजा जी जल्दी से अबियो दुआरा पायने। हे राजा जी जल्दी से आबियो पहाड़िया होना। राजा जी जल्दी से आबियो रानी नदी। राजा साहब, महाराज, चलियो चलियो जल्दी सुना। आय मुझाल दीप अचमित में जाग गेले महाराज। मंत्री जी। हाँ महाराज। मंत्री जी। हाँ, कहै छी चलू जल्दी सिना। आय अचमित में बुझाल दीप जाग गेले बाबा, चलू जल्दी सिना। ए मंत्री जी। हाँ। ऐसा कौन सा बात हो गया? आय सरकार, आय अचमित नगर में यहाँ का जोरा पुत्र भगवान दिल है। मंत्री। हाँ महाराज। इधर आइए। हाँ महाराज। मंत्री जी। हाँ। अचमितपुर नगर में रानी जी को जोरा पुत्र हुआ है। हाँ महाराज, चलिए बड़ा खुशी के बात है सरकार। चलिए चलिए मंत्री चलो जी। जल्दी चिना। अरे मंत्री जी चली दल कई रानी ना जाती का होना। मंत्री जी चली दल कई रानी ना जाती का होना। करियो बाबा, अपने के भगवान स्मित नगर में दू जोड़ा पुत्र दिलकै ये। ठीक छै मंत्री। स्वामी। हाँ रानी जी, रानी जी। स्वामी। हाँ हाँ। अई अचमित नगरी में गुरु बाबा के वचन पूरा भेले, जोरा पुत्र अचमित में आय स्वामी नाथ भेले। बड़ा खुशी के बात भेले स्वामी। रानी जी। हाँ। मंत्री से कह करके पूरा राज दरबार में बुझल दीप अचमितपुर नगर में जल गया है। मंत्री के कह के पूरा अचमित नगरी में ढोला दिया दियो कि चौथापन अवस्था में राजा के बेटा भेले, जे खुशी से जे राजा रानी के खुश कर देते, जे दान मांगते देते। ए मंत्री जी। हाँ महाराज। आ इधर आइए मंत्री जी। हाँ महाराज। अचमितपुर नगर में पूरा राज में जा करके हाँ। घर घर जा करके हाँ, बोलियो ना सरकार। रास्ता पेरा हाँ। सभी को जा करके कह दीजिए, अचमितपुर का राजा चैया को हाँ। रानी जी को जोड़ा पुत्र हुआ है अचमितपुर नगर में। ठीक छै हजूर, अपने के याद छै ते मंत्री कल रे तैयार छै गुरुदेव। अरे मंत्री। हाँ। कह दीजिएगा, जो राजा जी को नाच गा करके हाँ। अचमितपुर नगर में खुश करेगा, हाँ। उसको मुंह मंगा इनाम मिलेगा, जो मांग सके अचमितपुर नगर ठीक छै में। महाराज, हम घर घर में जाकर कहियाबै छियै। ठीक है मंत्री जी, आप जल्दी जाइए, खबर को पहुंचाइए। ठीक छै। ठीक है मंत्री, जाइए। ठीक छै, अपने आराम करियो। आता चालिए हो। हे नैना। हे हो राजू बिना सिपाहिया। सिपाही रे। रे सिपाही रे। हो। एहो चुनिए। एहो जलै सिपाहिया हो सिपाहिया हो सिपाहिया। हो चुप गेलै छंदा, हो नगा, हो नगा, हो नगा, हो नगा। ओ, सुन लो सुन लो कान खोल के। सुनो सुनो सुनो। सुनो सुनो सुनो। राजा जी को जोरा एक लार पुरैल से जोरा पुत्र हुआ है। जोरा पुत्र अचमित नगर में हुआ है। सुनो सुनो सुनो। सुनो सुनो सुनो। जो राजा जी को खुश करेगा उसको दाला दौला सोना चांदी कोठा मार सारा चीज दान में मिलेगा। वो महंगा इनाम दिया जाएगा। सुनो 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 जी सुनो। आज अजमित नगर में राजा साहब को जोड़ा पुत्र हुआ है। सुनो सुनो सुनो। आज अचमित नगर का बूझल दिया नल गया है। सुनो सुनो सुनो। सुनो सुनो। जिसको जो चाहिए अचमित नगर राज दरबार में आइए, खुशी से मांगिए। राजा जी आप उनको खुशी से मुंह मांगा दान इनाम देंगे। हाँ, मुंह मंगा इनाम दान देंगे। अपना दान लीजिए, अपना राजा जी को खुश कीजिए। हाजी अब सारा अचमित नगर में सिपाही ढोला दे दिलकै। अब ठीक से फिर अपना भवन का चल रहे सिपाही। सिपहिया हो भागा ले हो चाला गई। ए हो चला लया या पाना ये, ए बाबा आना। हो सिपहिया हो भागले। ए हो जाई चैने, ए हो जाचे राजा जी के न जाओ ना जाती। ए बाबू तब हो ये का हो धापा। अब चाला लई हो सिपाहिया। ए हो धापा हो दो। ए बाबू सब झूमिए। ए हो गेलई हो ना। ए हो झुम गेलै राधा जी के खातुआ, खातुआ। रे बाबू सब झूमिए हो गेलै ने। हे हो आजू दिन सिपाहिया। हे हो झूम गेलै अपना हो अदुआ आरा। ए हो संत श्रोता बंधु।